सोमवृष्णियम् अभावाजस्य सङ्गते वीरेण स्नपयामि अधिष्ठया पवस्व सोमधारया इन्द्राय पातवे सुतः रक्षोः विश्वचर्षनिरभियानिमयातम् तृणादहस्तमासदत परिवाभासमाभवमम्यर्था वृत्रहन्तमः परिराधामघानाः अभ्यर्तमहानां देवानां वीतिमन्धास अभिवादमुदश्रवाः रामच्छाचरामधितधिदत्तम् दिवे दिवे इन्दोत्वेन आशुषाः पुनादिदेवहिश्रुतम् सोमम् सूर्यस्य दुहिता वारेण शश्वतातना तमीमन्वी सुमर्या गृह्णन्ति योजनोदश स्वतारम्भार्ये दिवि समीहिन्वञ्जगृबोधमन्ति वाकरम् धृतिम् विधातो वारणम् मधु अभीममज्ञा उत श्रीणन्ति धेन पश्चिषम् सोममिन्द्राय पातवे अस्येदिन्द्रो मधुराणि भिक्षते शूरो मघाचमुंहते सम्प्रपद्यामि सत्योधाताय वै नमो नमः भवे भवेनादिभवे भवस्वमान् भवोद्भवाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि ृष्णारस्वस्य वाजिनः सुरभिरामुखाकरत्रणयोगम् दशार्षत श्रद्धास्मपायामि वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः ज्येष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमः मनोन्मनाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि कृतमस्य यो निर्गतश्रित्वा कृतमवस्य धामा अश्वतमावहमादयस्व स्वाहा कृतिं मृतभवक्ष्य हव्यम् स्नपयामि घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते स्तुभेभ्यः मधुक्षरन्ति सिन्धवः मधुनक्तमतोषधीः मधुनक्तमतोषधि मधुमत्पार्थिवघमृतः मधुर्धवरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमागमस्तु सूर्यः दीर्घावो भवन्तु नः महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाधुरिन्द्राय सुभवेतु नाम्ने ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो
फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्थानो मुञ्चन्त्वकं हसः ॐ भद्रं कर्णेभिर्शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागंसस्तनूभिः विषयमदेवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं दत्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाध्वरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं तैलयमेष्यति सर्वं जगदिदं तयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो गणाधीं पूर्वमुच्चार्य वर्णाधीं सुतनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुरसितम् धारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धानम् सगंहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निषद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रतं च वरदं हस्ते विभ्राणं मोदकध्वजं रक्तल्लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुबोधितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च पृष्ठाधो प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो पुरातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्थूलम्बोधराय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः योधीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वत्र सुखमेदते स पञ्चमहापापाः प्रमुच्यते सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति
प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो पापो भवति सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति धर्मार्थकाम्यमोक्षं च विन्दति इदमकर्वशेषमशिष्याय देयं यो यदि मोहाद्भास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनाध्ययं काममधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्यामनष्टं जपति स विद्यावान् भवति विद्यधर्वणभाग्यं ब्रह्माध्यावर्णं विद्यान्नपि वेदि कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्रजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजेर्रजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साध्यसमिद्धिर्रजति स सर्वल्लभते अष्टो ब्राह्मणा सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्य प्रतिमासन्निधो वाजुत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नाः त्रिमुच्यते महादोषाः त्रिमुच्यते महापापाः त्रिमुच्यते महामृत्यायाः त्रिमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेद इत्युपनिषदो ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः विषेमदेवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रावृद्धस्तवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः हर नमः पार्वतीपते महादेव गोविन्दा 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 जय ಹಾಗೆ ತಗೊಂಡ್ಬಿಡಿ ಅಲ್ಲಿ ಕೂತಿದ್ದ ಜಾಗದಲ್ಲಿ स्वाम सोममराधीयतो निदहाति वेदः सरः परषदति दृग्भाणि विश्वानावेव सिंहं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जघ्नां देवीगं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा तोश्च पृथिवी बहुलानभर्वे भवतोकायतनयाय शय्योः विश्वानि नो दुर्गः धातवेदः सिन्धन्मनावातुरितादिपर्षि अग्ने मनसा गृणाना अस्माकं भोद्धविता तनूना वृतनाजितकं धामानमुग्रमग्निकं भुवेव परमा सुधस्थात् स नः पर्हृदति निविश्वाक्षामध्येवो अतिदुरितात्यग्निः रत्नाजगमीढ्याद्धरे सुसनाच्चः धानव्यच्च सत्सि त्वाञ्चाग्नेतनुवं विप्रयस्व सभ्यं च सौभगमायजस्व द्वाविर्जुष्टमयुध तवेन्द्रविष्णारुणसञ्चरेम आकस्य पृष्ठमभिसम्पदा वैष्णवी इहमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् शान्तिः ॐ हिरण्यवर्णहरिणी सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं
यस्यां हिरण्यं विन्ध्येयं कामस्त्वं पुरुषानहम् अश्वभूर्वामृतमध्यम् अस्तिनादप्रबोधिनी श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जगताम् तां स्वस्मितां हिरण्यप्राकारामार्धां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियल्लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीमीं चरणमहं लक्ष्मीर्मेश्चतां तां वृणे आदित्यवर्णे तपसा सुजाता वनस्पतिस्तव रक्षातबिल्वः तस्य फलानि तपसा निदन्तुमायाश्च बाह्या कीर्तिश्च मणिना सह यस्मिन् कीर्तिमृद्धिं दधातु मे चित्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वां निर्णृतमे गृहात् गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपृष्ठां गरीषिणीः ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् काममाकोतिं वाचः सत्यवशीमहे वसूनां रूपमन्यस्य मयि श्रेष्ठतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु सिद्धानि जिक्ले तव समे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यःकरणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं कामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधं गावो दास्याश्वाः विन्द्ययं पुरुषानहम् महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् श्रीरवर्चस्य मायुष्य मारोग्यमाविधात् पवमानं महीयते धनं धान्यं गृहं भुवस्त्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः शान्तिः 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 ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत्दशाङ्गुलं पुरुष एवेदम् आचून इन्द्रक्षमन्तम् यत्रं ग्राभं सङ्गृहाय महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा सुविगोर्भिं सुविधेष्णं सुवीमघं सुविमात्रमवोभिः अहित्वा सूरदेवानमर्दाहोदिद्धं हेमं नगां वारयन्त चेतोन्विन्द्रं स्तवामेकानभस्वस्वराजम् नरादसामर्तिषन्नः हस्तोऽहदुपगादिहत्रवत्सामागीयमानम् अभिरादसाजुरत आनो परदक्षिणेनाभिस्सवेन प्रकृता इन्द्रमानोऽवनिर्भाग उपक्रमस्वाभरदृशधादृष्णाजनान तदादुष्टरस्य वेदाः इन्द्रय उनुते अस्ति वाजो विप्राभिस्वनित्वः अस्माभिः सुतं सनुहे अभ्योजुवस्ते वाजा अस्मभ्यं विश्वश्चन्द्राः ह्रेश्चमक्षजरन्ते
गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुष्टवस्त्रं ज्येष्ठानं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान ब्रह्मण्योतिभिस्सीदसादनम् श्रीगणपते गणेशवामानर्विप्रतमं कवीनाम् हरते त्वक्रियते कुञ्जमारे महामग्गं मघवन्दिश्रमश्च विज्ञानो मघवन्मादमानात्मके बोधिवसुपते सुखीनाम् गणग्रसत्य विष्माभक्ते जिदावताराये अस्मान् ॐ शान्तिः गंगा कुंकुमा अर्चना गंगा कुंकुमा इशारा कर दो ಮಾಪನ್ ಎತ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಇಸ್ಕೊಂಡು ಹೇಳ್ತಾರ ಇಸ್ಕೊಡ್ತಾರೆ ನೀವು ಹೋಗೋದು ಮಾತು ಇಸ್ಕೊಳ್ಳಿ ಒಂದು ಹಾಡು ಹೇಳಿ ಭಜನೆ ಹೇಳಿ ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् ॐ गन्धद्वारान्तरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां श्रियं गन्धोदकेन स्नपयामि ಮೊದಲೊಂದಿ ಪೆನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಮೊದಲೊಂದಿ ಪೆನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಬಂದ ವಿಘ್ನ ಕಳೆಯೋ ಗಣನಾಥ ಬಂದ ವಿಘ್ನ ಕಳೆಯೋ ಗಣನಾಥ ಒಂದಿ ಪೆನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಮೊದಲೊಂದಿ ಪೆನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಹಿಂದೆ ರಾವಣನು ಮದದಿಂದ ನಿನ್ನ ಪೂಜಿಸದೆ ಹಿಂದೆ ರಾವಣನು ಮದದಿಂದ ನಿನ್ನ ಪೂಜಿಸದೆ ಸಂದರಣದಲ್ಲಿ ಗಣನಾಥ ಸಂದರಣದಲ್ಲಿ ಗಣನಾಥ ಒಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಮೊದಲೊಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಆದಿಯಲ್ಲಿ ಧರ್ಮರಾಜ ಪೂಜಿಸಿ ನಿನ್ನಯ ಪದ ಆದಿಯಲ್ಲಿ ಧರ್ಮರಾಜ ಪೂಜಿಸಿ ನಿನ್ನಯ ಪದ ಸಾಧಿಸಿದ ರಾಜ್ಯ ಗಣನಾಥ ಸಾಧಿಸಿದ ರಾಜ್ಯ ಗಣನಾಥ ಒಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಮೊದಲೊಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ
ಮಂಗಳ ಮೂರುತಿ ಗುರು ರಂಗವಿಟ್ಟದನ್ನ ಪಾದ ಮಂಗಳ ಮೂರುತಿ ಗುರು ರಂಗವಿಟ್ಟದನ್ನ ಪಾದ ಗಂಗನೇ ಪಾಲಿಸೋ ಗಣನಾಥ ಗಂಗನೇ ಪಾಲಿಸೋ ಗಣನಾಥ ವಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಮೊದಲೊಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಮೊದಲೊಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಶರಣು ದೇವಿ ವಿನಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ ಶರಣು ಪಾರ್ವತಿ ತನಯ ಮೂರ್ತಿ ಶರಣು ಮೋಚಕ ವಾಹನ ಶರಣು ದೇವಿ ವಿನಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ ಇತಿಲನೇತನೆ ದೇವಿ ಸುತನೆ ನಾಗಭೂಷಣ ಪ್ರಿಯನೇ ಕಂಠಕಾಂಚಿತ ಕೋಮಲಾಂಗನೆ ಕಣ್ಣಕುಂಡಲ ಧಾರನೆ ಶರಣು ದೇವಿ ವಿನಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ ಮೋತಿನ ಪದಕಾರಣಿ ಬಾಹುಹಸ್ತದ ಪುಟ್ಟನೆ ಇಟ್ಟ ತೊಡಿತೇ ಮಕಂಕನ ಪದ ಅಂಕುಶಧಾರನೆ ಶರಣು ದೇವಿ ವಿನಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ ಕುಕ್ಷಿಮಹಲಂಬೋದರನೆ ಇಕ್ಷುತಾಪನ ಗೈದನೆ ಕುಕ್ಷಿಮಹಲಂಬೋದರನೆ ಇಕ್ಷುತಾಪನ ಗೆಲಿದನೆ ಪಕ್ಷಿವಾಹನ ತಿರಿಪುರಂದರ ಪಕ್ಷಿವಾಹನ ತಿರಿಪುರಂದರ ವಿಠಲನ ನಿಜ ದಾಸನೆ ಶರಣು ದೇವಿ ವಿನಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ ಶರಣು ಪಾರ್ವತಿ ತನಯ ಮೂರ್ತಿ ಶರಣು ಮೋಷಕ ವಾಹನ ಶರಣು ದೇವಿ ವಿನಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ ಶರಣು ವೇದ ಪ್ರದಾಯಕ मनस्तोकेतनये मान आयुषिमानो गोषमानो अश्वेतुरीरिजः वीरान्मानारुद्धभामितो वधीरः विष्मन्तो नमसा विधेमते नपयामि ನಿಲಯನ ರಜನಿಷಧರನ ಕೋರೆ ಪಾರ್ವತಿಯೇ ಜಗತಾದ್ರಿ ನಿಲಯನ ರಜನಿಷಧರನ ಕೋರೆ ಪಾರ್ವತಿಯೇ ಪಂಚಾನನ ಶಂಕರನ ಶ್ರೀಹರಿ ಮಂಚ ಪದವಿ ಪಡೆದವನ ಪಂಚಬಾಣ ಮದಹರನ ಗುರು ವಿರಂಚಿ ಕುವರ್ಗುತಾಕ ಚುಕನ ಕೋರೆ ಪಾರ್ವತಿಯೇ ನಂದಿಸು ಚಂದನ ಶಿವನಾಗರ ಗಂಧರ ತ್ರಿಪುರಾಂತಕನ ಮಂದಕಿನಿ ಧರ ಭುವನಾಸುರ ಉಂಡ ವಿನುತ ನಗ ಚಾಪಧರನ ಓರೆ ಭಾರತಿಯೇ ಸಾಮದ ಚರ್ಮಾಂಬರನ ಶುಭ ಕಾಮಿತ ಫಲದಾಯಕನ ಸಾಮದ ಚರ್ಮಾಂಬರನ ಶುಭ ಕಾಮಿತ ಫಲದಾಯಕನ ವಾಮದೇವ ಮುನಿ ಸುಖನ ಶ್ರೀಧರ ರಾಮಚಂದ್ರನ ಪ್ರೇಮದಾಸಕನ ಓರೆ ಪಾರ್ವತಿಯೇ ರಜತಾದಿ ವಿಲಯನ ರಜನಿಷಧರನ ಓರೆ ಪಾರ್ವತಿಯೇ ಓರೆ ಪಾರ್ವತಿಯೇ गायत्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय शिवाय श्री
पार्वतीपते ॐ तच्छय्यारावणेमहे यज्ञाय रातं यज्ञपतये देवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुजेभ्यः दिगागुडेशजं सन्नास्तुभ्यपदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सहस्रकेनशः पुरुषः सहस्राक्षसहस्रपाद सोमं विश्वतो भूत्वा अद्य तिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेदकं सर्वं यच्छोदय यच्च भव्यम् उदामृतत्वस्येषाणः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतोऽध्यायागश्चपूरुषः आदोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि पिपादोद्भवते पुरुषः पादोऽस्येहाभवात्मनः ततो विश्वन्यक्रामक विरागो अधिपुरुषः तथातो अस्य रिष्टः पश्चाद्भूमिमुखः यत्पुरुषेण हविषाः देवा यज्ञमदन्मता वसन्तो अस्यासीधाज्यम् ग्रीष्म युग्मशरद्भविः सप्तास्यासन् परिदयः त्रिसप्तसविदः कृताः तन्वानाः अबध्नन् पुरुषं वशम् तैयज्ञं परिहितोऽकन्न पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त सर्वभूतः संवृतं वृषदाज्यं पशायस्तायश्चक्रे वायुव्यान् आरण्यान् ग्राम्याश्रये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः वृषः सामानि जग्नरे चन्दागं विजग्नरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एके च भयादतः गावो जग्धिरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यदतो कदिदाव्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहो बाहुरुपादारुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः पूर्वोदयस्य यद्वैत्यागं भूतो अजायत चन्द्रमामनसो जातः कक्षो सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणान् वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् समवर्तत अभ्यां भूमिर्दिशस्रोतात् तथा रूपायुमकल्पयन् वेदाः वेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं समसुप्तभारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवृधन्यथास्ते भाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रप्रविद्वान् प्रतिशस्त्रः तमेदं विद्वानमृतय भवति नान्यबन्धायनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः अभ्यः सम्भूतः पृथिवीर्दाश्च विश्वकर्मणः समवर्ततानि तस्य त्वत्ता विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमादानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विश्वामृतय भवति
नान्यः पन्था विद्यते यया प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो पुत्राणि जायते तस्य धीराः परिजायन्ते योनिम् हरीषीणाम् पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यो आदपति यो देवानाम् पुरोहितः सर्वाय देवेभ्यो नमः नमामिषाय ब्राह्मणे ऋतं ब्राह्मं ददयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा तन्वते श्रेष्ठते लक्ष्मीश्चपत्यो अहोरात्रे पात्रे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिजान नमं मनिजान सर्वं मनिजान तत्सय्यावृणीमहे गातै यज्ञाय गातै यज्ञपतये देवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातु भेषजम् चन्नास्तद्विपदे चतुष्पदे ॐ शान्तिः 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 ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ ಜೊತೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಏನ ಬರಲ್ಲ ಓಂ ಸಹಸ್ರಶೀರ್ಷ ಪುರುಷ ಸಹಸ್ರಾಕ್ಷ ಸಹಸ್ರಭಾನೋ ನೀವು ಹೇಳ್ಬೇಡಿ ನಿಮ್ಗೆ ಋಗ್ವೇದ ಬರಲ್ಲ ನಮ್ಮನ್ನ ಹಾಗೆ ಸುಮ್ಮನೆ ಕೇಳ್ತಾ ಇದೆ ಓಂ ಸಹಸ್ರಶೀರ್ಷ ಪುರುಷ ಸಹಸ್ರಾಕ್ಷ ಸಹಸ್ರಭಾನೋ ವಿಶ್ವದೋ ವಿಶ್ವನ್ ಅತ್ಯತಿಷ್ಠಂ पुरुष एवेदं सर्वं यत्कोदं यच्च भव्यं उदावतत्वन्तेषामयदं तेनाविदोहति ये तावनस्तमहिमन् अतोऽध्यायाहंसपुरुषः आदोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतङ्गिरे त्रिपादोद्भवम् आदोऽस्तेहापमात् पुनः तथा विश्वन्वक्रामस्वाशनानशनेऽपि तस्मात् विराडजायत विराजम् अधिपूरुषः जातो अत्यरिष्यत पश्चात्तो निमखो पुरः यत्पुरुषेणादिशाः देवान् यज्ञवतन्वत वसन्त अस्यासीदाज्यम् ग्रीष्म शरसमे प्राक्षन् गुरुजन्धातमग्रतः तेन देवा अयदन्तसाध्यारतयच्छये तस्माज्जज्ञात् सर्वभूतः संहृतं वृषभाज्यम् पशूंश्चक्रे वायुव्याः नारण्यान् ग्राम्याश्च ये तस्माज्जज्ञात् सर्वभूतः सामानि जज्ञिरे छन्दांसिजज्ञिरे तस्मात् जायत तस्मादश्वाः अजायन्त एकेतोः भयादतः गावो जज्ञिरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं यददग्निधाव्य कल्पयन् मुखं किमस्य को बाहू का भूरो बाधा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराधन्यः कृतः भूरो तदस्य द्वैश्च पद्भ्यां श्रोत्रो अजायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद् वायुरजायत नाभ्यामासीदन्तरिक्षं ज्येष्ठाद्योत्समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्राः लोकान् अकल्पयन् सप्तास्यासन् परिधयस्ति सप्तसमिदभृताः
देवाय यज्ञन्तं वाना अवधन्वरहं भवं यज्ञेन यज्ञमयमाणि महिमानं सदन्वयप्रपूर्वे ಹಲೋ ಎಲ್ಲೋ ಅಲ್ಲಿ ಅರ್ಗೆ ಪಾತ್ರ ತಗೊಳ್ಳಿ. ಅಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕದ ಅರ್ಗೆ ಪಾತ್ರ ಇದೆ ನೋಡಿ, ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ್ದೀನಿ, ಇವಾಗ ತೊಳೆದಿದ್ದು. ಆ ಕಡೆ ಮೆಟ್ಲ ಮೇಲೆ ಚಿಕ್ಕದ ಇದೀವಿ ನೋಡು. ಅರುಣ ನೀನು ಈ ಕಡೆ ಬಂದು ನೀವು ಇರ್ತೀರಾ ಬರ್ತೀರಾ? ಅದೇ ಅವಳಿಗೆ ಹೇಳಿದ್ದ ಬರಕ್ಕೆ. ಚಿಕ್ಕ ತಗೋಬರಪ್ಪ. ಇನ್ನೊಂದು ಸ್ಟೀಲ್ ಸ್ಟೀಲ್ ಲೋಟ ತರ ಇರೋದು ಜಾಸ್ತಿ ಆಗುತ್ತೆ. ಸ್ಟೀಲ್ ಇತ್ತು ಕೊಡು. ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಪಾತ್ರ ಇಲ್ವಾ? ಆ ಕಡೆ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ನಾನು ಈಗಲೇ ತೊಳೆದಿಟ್ಟೆ. ಇಲ್ಲೇ ಇದೆ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ್ದೀನಿ ನೋಡು, ಮೆಟ್ಲ ಮೇಲೆ ಆ ಕಡೆ ಸೈಡು. ಆ ಕಡೆ ಮೆಟ್ಲು. ಅರುಣ ನೀನು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಯಾರು ತಗೊಂಡ್ತೀಯಾ? ನೀವು ತರ್ತೀಯಾ? ಅದ್ರಲ್ಲಿ ಆಗಲ್ಲಮ್ಮ. ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ಸ್ಪ್ರೆಡ್ ಆಗುತ್ತೆ, ಮತ್ತೆ ತೊಳಿಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಎರಡು ಹಾಕಿ ಡಬಲ್ ಕೆಲಸ ಆಗುತ್ತೆ.